केस छौड़ी 302 के धारा गे कि रातों दिन खोजल चला हमारा 112 गे रातों दिन खोजल चला पगली 112 गे सुनते सैरनमा हो जाओ रोमा रोमा खड़ा गे सुनते सैरनमा हो जाओ रोमा रोमा खड़ा गे कि रातों दिन खोजल चला हमारा 112 गे रातों दिन खोजल चला पगली 112 गे। धोखा दे के कार लेना दोसरा से शादी गे तोरे करनमा बन गेलियो हम अपराधी गे धोखा दे के कार लेना दोसरा से शादी गे तोरे करनमा बन गेलियो हम अपराधी गे लेबो बदलवा छुट्टी के जाबो अइबो हम दोबारा गे लेबो बदलवा छुट्टी के जाबो अइबो हम दोबारा गे रातों दिन खोजल चला हमारा 112 गे तोरे कारणवा खोजल चला हमारा 112 गे। पागल बना के छोड़ा देना छौड़ी तू हमारा गे लालू बाबा बेला करे तू अइबो जल्दी बहरा गे सुन कर जा पागल बना के छोड़ा देना छौड़ी तू हमारा गे दीपक पांडे बेला करे तो अइबो जल्दी बहरा गे मरबहू इतना गोली टिम टिम करे लगतौ तारा गे मरबहू इतना गोली टिम टिम करे लगतौ तारा गे रातों दिन खोजल चला अंजलि 112 गे रातों दिन खोजल चला प्रीतिया 112 गे।